कीं न कीं भ्रमण करती रेवे। महाराज संत महात्मा रे कने जाती रेवे और कई कई लोगों ने महाराज पहचाणे ही कोनी, क्यों बोले के तो मुंडो ही नी दिखावे। तो दादी सा रोज लेन जावता, एक दिन धीरे धीरे करता शिवरात्रि रो दिन आयो। अब शिवरात्रि रो दिन आयो महाराज, और शिवरात्रि रो ज्यूं ही दिन आयो, शिवरात्रि रो दिन शंकर भगवान रो बहुत विशेष दिन है। कयो जावे पूरी साल महादेव जी रे जल मत चढ़ाओ और शिवरात्रि रे दिन जल चढ़ा दो, पूरी साल रे अभिषेक रो फल मिल जावे। पूरी साल रे अभिषेक रो फल मिल जावे। पूरी साल एकादशी मत करो, निर्जला एकादशी कर लो, पूरी साल रो फल मिल जावे। एड़ा मौका आपां कोई छोड़ां कई? बताओ। एड़ा मौका आपां ने घणा चोखा लागे। अंग्रेजी रा शब्द रो उपयोग करूं तो भक्ति में शॉर्टकट घणा चोखा लागे। एड़ो क्यों नी हो जावे कि जीवन भर आपां महाराज रोटियां साल में एक बार जीम लो, बाकी भजन ही भजन करां, एड़ो भगवान क्यों नी करते? एड़ा किन चोखा। तो शिवरात्रि रो दिन आयो, महादेव जी रे ऊपर सब। अब शिवरात्रि रे दिन तो आपने मालूम है, महादेव जी 1 मिनट महादेव जी ने नी हूकण देवे। हेंग दिन अड़े अड़े, अड़े अड़े जल चढ़ावता ही रहे। पूरी साल रो पुण्य आपां ने मिल जावे और पूरी साल रो जुकाम महादेव जी ने मिल जावे। जल भी ठा कोनी कठूं कठूं भर भर लावे महाराज, बस चढ़ावण रो ध्यान। कई लोग तो दूध तो खुद रे पीवण वास्ते तो गौ माता रो और महादेव जी रे महाराज एड़ो दूध लान चढ़ावे थैलियां रो, और थैली भी केड़ी, खूणा में खड़ा और मुंडा में खोल अर्पित कर दे। कई लोग केवे, यूं कीकर करो रे थे, मुंडा हूं दूध चढ़ा दियो खोल परो। बोले, अठे कुण देखे है, मैं तो अकेली खड़ी खूणा में। हाँ, अब सोचो, जीरे माथे चढ़ाओ वो तो देखे, वो के भाई भलो आदमी है, तो बताओ। वो स्वभाव है आपणो, वो क्यों है? बोले, मांगता समय तो प्रत्यक्ष देवता है और अर्पित करता समय बोले तो भाटा री मूर्ति है, पर मांगां जणे कई बोले थे तो साक्षात हो, यूं दे दो, यूं दे दो। वो भक्ति में आपां लोग वो विचलन है ना, वो ही कारण है। नाव पड़ी मझधार ने अधबिच गोता खाए, बस वो ही कारण है। मांगता समय तो देवता प्रत्यक्ष है और अर्पित करते समय बोले, आ तो मूर्ति है, इने की अर्पित करो, कुछ नहीं हो। बस अठे ही चूक है आपणी। मांगता समय प्रत्यक्ष समझो तो अर्पित करते समय भी प्रत्यक्ष समझो। तो शिवरात्रि रो दिन आयो। दादी सा सोच्यो, सुबह सुबह हालां जो महादेव जी रे जल चढ़ान पाछी बेगी आ जावां। क्यों? बोले, हमारे मंदिर में भीड़ो हो जावेला। कई लोग तो भीड़ा रे मायने महादेव जी रे माथे जल चढ़ाई और कई लोग भीड़ा में आपणे ऊपर ही जल चढ़ाई। अब भीड़ा में कई ठा पड़े, दूर पाणी ढोळ दे। न उठी बेगी दादी सा। अब उठ परान ज्यूं ही उठण लागी, नरसी जी कने ही सोता दादी सा रे। ज्यूं ही उठिया दादी सा, उठते ही कई कई लोग, कई कई टाबर भला, घणा भला वे। माता पिता उठे तो हाथे तो उठ जावे। और कई कई टाबर बड़ा जोरदार वे, घर रा हेंग उठ जा तो ही नी उठे। पछे वाने क्यों हाथा जोड़ी करनी पड़े, थे उठो रे, उठो रे। बता, हैं? हाथा जोड़ी कर कर उठानी पड़े। क्यों? बोले, वे हेंग मोड़ा उठे, और हेंगूं मोड़ा कुण उठे थाने मालूम है? हेंगूं मोड़ो एक ही एड़ो है जो हेंगूं मोड़ा उठे। वो कुण है? बोले, बंदर सबसूं मोड़ा उठ्या करे, नेचर धणी वे बांदरा। हेंगूं मोड़ा उठे महाराज, बे हुता ही रेवे, बे हुता ही रेवे। और कई कई टाबर तो सात्विक वे तो हाथे तो उठ जावे। एक सासू जी हा, जो केवता, म्हारी बहू तो पूनम रो चांद आई है सा। अच्छा, बड़ी सुंदर बात है। एक सासू जी क्यो, म्हारी बहू तो सूरजमुखी आई है। वाह, बड़ी अच्छी बात है। रोज केवती सूरजमुखी आई है, सूरजमुखी आई है। एक दिन कोई पड़ोसी बैठी, वा क्यो, तू हेंग दिन कई सूरजमुखी, सूरजमुखी करे, कई सूरजमुखी, मने तो एड़ो कीं दिखे ही कोनी थारी बहू में। कई सूरजमुखी, क्यों केवे सूरजमुखी, इतनी कई फूट री है कई? बोले, फूट री कोनी है तो। बोले, सूरज रे उगिया पछे उठे। हाँ, सूरज उग जावे पछे उठे तो सूरजमुखी वेगी। तो नरसी जी हाथ कने सोवता, नरसी जी रो स्वभाव कयो, दादी सा उठता जण हाथे हाथे उठता। दादी सा उठी, नरसी जी हाथे हाथे ऊबा होया। दादी सा नरसी जी ने के, क्यों उठ्यो? अब हुणीजे कोनी तो इशारा ही करे। नरसी जी के हूँ, हूँ, हूँ। दादी सा के हूँ, हूँ, ही जाई। नरसी जी के हूँ, हूँ, हूँ। दादी सा के मंदिर जाई, बोले हूँ। और कई करी, जल चढ़ाई, बोले हूँ। ओ हो, केड़ो कोड है छोरा में, देखो, वाह, वाह, वाह। हाल, हाल, बाबू की भली करी, ले हाल, बे हाथे। अब नरसी जी सात्विक बालक, दादी सा आपरे आया जण तो एक हाथ कमर पर, एक हाथ में लकड़ी, बूढ़ा टक, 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 टक करता आया। मंदिर में आया, मंदिर में कोई नी, सुबह सुबह बेगा आया। अब ज्यूं ही मंदिर में आया, जल चढ़ायो, नरसी जी रे कनूं भी के तू ही चढ़ा। महादेव जी रे नरसी जी जल चढ़ायो। जल चढ़ाते ही नरसी जी री दादी सा पाछी घूमी, घूमते ही कई देखी कि खूणा रे मायने एक महाराज बैठा। दादी सा सोचियो, अब नरसी जी री दादी सा हेंग महाराज ने जाणती कि कुण कुण गांव में के के महाराज है, हेंगा ने जाणती। अब हेंग महाराज ने नरसी जी री दादी सा जाणती, बे महाराज उणियारा ऊं नवा लागिया। अब उणियारा ऊं नवा लागिया, आ होचियो कि ए किया नवा महाराज आया है, जरा हालां तो सही, अण क्यों छोड़ां नरसी जी ने, नरसी ने हाथ लेन चालां, माथा माथा हाथ फिरावां, छोरो ठीक वे जे वे ही, नी वे, कम से कम मखाणा तो दे, प्रसाद तो दे। नरसी जी ने हाथ हाथ लेन गई और महाराज ज्यूं ही दादी सा ने आवता देखिया, महाराज मन में होचियो कि हमें माता जी आवे है और बातां रा बिछावणा करना चालू करेला। हैं? हमें आवेला और पूछेला, हे ओ महाराज किया गांव रा हो? हे ओ महाराज, महाराज कद बणिया? हे ओ महाराज, महाराज क्यों बणिया? ब्याव होयो कोनी कई थाणो? थाने कोई रोटियां घाली कोनी कई? एड़ी एड़ी बातां पूछेला। माताओं रो स्वभाव है, और स्वभाव भाई पूछे ऊं ठा पड़े, पूछो नहीं तो ठा कीकर पड़े। पर भाई रे, अणूं तो नी पूछो, अणूं तो नी पूछो। दो बायां रेलगाड़ी में बैठी रेवे तो बातां करती करती पूरो रस्तो काट दे, ठा ई नी पड़न। पर दो भाई रेलगाड़ी में बैठा रेवे, हामी मजाल बोल जावे, पड़ियोड़ा के बाने ऊंधो न हमो न, ऊंधो न हमो न, मुंडो कोनी जाणे कोई मान घट जावे। पर माताओं रो स्वभाव केड़ो बातां करण रो। ए बातां करती करती पूरो रस्तो काट दे, पर एक बात आण माताओं में विशेष है, बातां करण लारे एक बात बड़ी है। कई बात है? बोले, बातां करती करती आगला री तकलीफ, दुख ने सुण भी लेवे, समाधान भी कर देवे। कोई रे छोरी रो ब्याव नी वे तो छोरा रो पतो बता देवे। कोई रे कपड़ा बीजा चाहिए तो हाड़िया वाले री दुकान बता देवे। और कोई रे गोडा घणा दुखे तो डॉक्टर रो पतो बता देवे। और की नहीं वे तो पया टका दे देवे। और की नहीं वे तो एक बात कह दे, मैं भगवान हूँ प्रार्थना करूँ थारे हेंग हावळ वे जा। ओ एक बात करण रे लारे विशेष बात है। बाकी बे महाराज डरिया। महाराज के आपण तो भजन करणो, आपण तो भजन कर भगवान रो नाम लेणो। डोकरी आई नरसी जी ने लेन और नरसी जी महाराज ने लेन आई और महाराज कई करे, एकदम आंख्यां बंद करी और माला ने हाथ में ली और राम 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 चालू कर दिया। अब डोकरी आन केवे, महाराज हरि ओम। डोकरी के महाराज ने बतलावां कठे रा है। महाराज ने हाथ जोड़िया डोकरी और कहे, बाप जी हरि ओम। महाराज की नहीं बोले, महाराज तो राम राम। महाराज डोकरी होच्यो हरि ओम नहीं करता वेला, कई ठा राम जी रा भगत वेला। महाराज सीताराम। बाप जी तो सीताराम ही नहीं बोले। ओहो, ए तो ठाकुर जी रा भगत लागे। बाप जी राधे कृष्णा। महाराज तो ही नहीं बोले। डोकरी के एड़ा केड़ा धर्म रा, न तो हरिओम के, न सीताराम के, न राधे श्याम के। पर डोकरी भी महाराज, डोकरी के मैं ही महाराज ने बोल बतलान पूछूं, कठे रा आया है। डोकरी के हरिओम बाप जी, बाप जी, ओ महाराज। अब महाराज कई करे, माला ने जोर गुड़कावणी चालू कर दी। महाराज होचे मैं माला ने जोर गुड़काऊं, डोकरी होची महाराज कोई तांत्रिक है जो डरन आगी दौड़न जाए। पर डोकरी के बाप जी माला रा गुड़का में पूरी उम्र गुड़ाई हूँ, हमें थोड़ी डरूँ। हमें महाराज जोर जोर माला ने गुड़कावे, डोकरी महाराज ने हाथ जोड़े, बाप जी, ओ महाराज, महाराजो, महाराज मन, महाराज, महाराज शिवरात्रि रो वास है। बापजी, साबूदाना री खीर करूं कई? बापजी, राजगिरा रे आटा री पुड़ियां करूं? महाराज के, तू राजगिरा रे आटा री पुड़ियां कर, चाहे साबूदाना री खीर कर, चाहे पकोड़ा बणा, मने कोई मतलब नहीं, मैं तो बोलूं ही नहीं। महाराज तो आपरे राम राम करन डोकरी के, अब डोकरी के मैं ही बोलान छोड़ूं। ए बूढ़ी माता कोई बात तेवड़ ले ना तो करन छोड़े। हाँ, या तो होचे कोनी, तो होच ले तो पूरो काम निवेड़न, काम पार ही लगावे भाई, अध बीच नहीं छोड़े। हमें डोकरी हाथ जोड़िया महाराज रे कने बैठ गई, नरसी जी ने बैठान लियो, छोरा बैठ, आप जी रे कने। महाराज हरि ओम, महाराज हरि ओम। महाराज नहीं बोले। अब डोकरी, अब महाराज तो माला ने गुड़कावे, डोकरी बापजी ने गुड़कावे। महाराज, महाराज, बापजी। हमें डोकरी अलग अलग भाषा में बोले। महाराज, ओ बापजी, महाराज, ओ महाराज। डोकरी होचे बापजी मारे नरसी जी रे ज्यूं ऊंचो हुणतो होला। हाँ, जणी हुणीजे कोनी आने। डोकरी कान रे कने आई, जोर हाको करियो, महाराज, ओ बापजी, बापजी। महाराज तो कीं नहीं बोले। हमें डोकरी एकल ढूकी भाई, बैठी बैठी होचे कई करां, आपणे कीं काम है कोनी घरे जान। डोकरी के महाराज, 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 हमें डोकरी कई करे, माला बनावे, पुष्प कने रख लिया और माला पोवे, महाराज, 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 महाराज। हमें महाराज के भाई, आ केड़ी डोकरी रे, लारो ही नहीं छोड़े। महाराज के अगर अब मैं आंखें नहीं खोली तो मैं ही मारो मंत्र भूलन महाराज ओ महाराज करण लाग जाऊंगा। महाराज पकड़ माला जो हाथ में हेठी पटकी और कमर पर हाथ दियो, कई है डोकरी, कदरी ढूकी है तू? महाराज, महाराज, कई है, बोल। डोकरी हाथ जोड़िया, बापजी, यूं कई धोळी पड़ो। मैं थाणा बापजी कई करती, बापजी यूं कई आंखें मीची, थाणी तो समाधि लंबी कड़ी लागी बापजी। महाराज के तू हाका क्यों करे अठे? ओ बोल, काम बोल तू। बापजी, मारे तो रे दिन बापजी, ओ भोळियो बापजी, ओ गूंगियो बापजी ने हावळ कर दो बापजी, ओ हावळ वेजा, मैं गंगा नहाई बापजी, बापजी, बापजी। डोकरी। महाराज के तू ढब थोड़ी, कठे थारो छोरो? बोले, ओ रे। बुला नरसी ने। नरसी जी ने इशारो करियो, हूँ, हूँ, हूँ। नरसी जी ने कियो दंडोत कर बापजी ने तू। नरसी जी आया और एकदम दंडोत प्रणाम करियो महाराज। नरसी जी रा संस्कार देखन बा महाराज रो तो मन आई गयो नरसी जी रे माथे और कन्ने बैठाणियो। ओ हो डोकरी, थारो छोरो तो संस्कारी कड़ो है। ला, अठी ला, बैठाई। नरसी जी ने नेड़ो बैठाण डोकरी ने के, डोकरी क्यों चिंता करे है? ए दोषी माँ, एमनी सू चिंता करे से? थारो पोतरो खूब मोटो भगत आसे, एन हरि नाम रो प्रचार करसे। गुजरात रे मायने यूं बोले भाई, डोकरी के बापजी थे कियो हरि नाम रो प्रचार करी? बोले हाँ। बोले, ओ तो मुंडा हूँ तो राम ही नी बोले, कणो प्रचार करी? बोले, हमार दे घणो ही बोली। नरसी जी ने नेड़ो बैठाणियो और महाराज कान रे कने मुख लेन गया और मुंडो ले जान बोलियो, बोलो बेटा राधे कृष्णा, बोलो बेटा राधे कृष्णा, बोलो बेटा राधे कृष्णा। महाराज रो राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा केवणो होयो और जन्म रो गूंगो नरसी मेहता राधे कृष्णा, राधे। दो चार लोग आपे के रे गूंगियो बोलियो कीकर, बोलियो बोलियो कीकर, बोलियो गूंगियो बोलियो कीकर। हमार डोकरी तो राजी वेई, बापजी मैं तो गंगा नाई, घरे हालो मारे, थाने वास करा दूं। महाराज के मारे तो तू हैंग वेग्यो, हमें तू जा। महाराज डरिया। क्यों डरिया भाई? महाराज के हमें गांव रे मायने हैंग गेला गूंगा जोवेला। और लाला ने कोई अठे बैठाणी, कोई अठे बैठाणी, कोई अठे, आज हैंग दिन राधे कृष्णा, राधे कृष्णा ही करनू पड़ेला। और महाराज डोकरी तो नरसी जी ने लेन गई, मंदिर वाला हैंग लोग डोकरी आई जण तो गेडियो पकड़न आई, टक टक गई जण गेडिया ने आगो छोड़ियो और नाचती नाचती गई महाराज। अठीने नरसी जी भी कीर्तन कर रिया है। नरसी जी तो वाणी मिली है, पर वाणी रो उपयोग करता हुआ मार्ग में गावता गावता जा रिया है। राधे कृष्णा, राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा, राधे राधे। राधे श्याम, राधे श्यामा, श्याम श्यामा, राधे राधे। राधे कृष्णा, राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा, राधे राधे। ओ हो हो। राधे श्याम, राधे श्यामा, श्याम श्यामा, राधे राधे। राधे कृष्णा, राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा, राधे राधे। राधे। राधे श्याम, राधे श्यामा, श्याम श्यामा, राधे राधे। राधे कृष्णा, राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा, राधे राधे। राधे श्याम, राधे श्यामा, श्याम श्यामा, राधे राधे। बड़े भाव से। राधे कृष्णा, राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा, राधे राधे। राधे। राधे श्याम, राधे श्यामा, श्याम श्यामा, राधे राधे। राधे कृष्णा, राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा, राधे राधे। हो, हो, हो। राधे श्याम, राधे श्यामा, श्याम श्यामा, राधे राधे। राधे कृष्णा, राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा, राधे राधे। राधे श्याम, राधे श्याम, श्याम श्याम, राधे राधे। राधे कृष्णा, राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा, राधे राधे। राधे श्याम, राधे श्याम, श्याम श्याम, राधे राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा, राधे श्यामा, श्याम श्यामा, श्यामा। हरे राधे श्यामा, राधे कृष्णा, राधे श्यामा, श्याम श्यामा, श्यामा। राधे कृष्णा, राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा, राधे राधे। राधे। राधे श्याम, राधे श्यामा, श्याम श्यामा, राधे राधे। राधे कृष्णा, राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा, राधे राधे। बड़े भाव से। राधे श्याम, राधे श्यामा, श्याम श्यामा, राधे राधे। राधे कृष्णा, राधे राधे श्याम राधे राधे, राम राधे राधे श्याम। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा राधे राधे। राधे। राधे श्याम राधे श्यामा, श्याम श्यामा राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा राधे राधे। राधे। राधे श्याम राधे श्यामा, श्याम श्यामा राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, राधे कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा राधे राधे। राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। कृष्णा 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 राधे श्यामा, श्याम श्यामा श्यामा राधे। कृष्णा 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 राधे श्यामा, श्याम श्यामा श्यामा। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा राधे राधे। राधे श्याम राधे श्यामा, श्याम श्यामा राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा राधे राधे। राधे। राधे श्याम राधे श्यामा, श्याम श्यामा राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा राधे राधे। राधे श्याम राधे श्यामा, श्याम श्यामा राधे राधे। श्याम श्यामा राधे राधे, श्याम श्यामा राधे राधे। श्याम श्यामा राधे राधे, श्याम श्यामा राधे राधे। श्याम श्यामा राधे राधे, श्याम श्यामा राधे राधे। श्याम श्यामा राधे राधे। बोलिए नरसिंह जी महाराज की जय हो। तो नरसिंह जी महाराज जो है, अब डोकरी आई जण तो गेडियो लेन आई टक टक करती, पर ज्यों ही नरसिंह नाचती नाचती गई, म्हारे तो मंगला में मंगल वेग्यो, म्हारे तो मंगला में मंगल वेग्यो। घरे गई, घरे जावते भोजाई सा कमर पर हाथ देन खड़ा और जावते कई बोलिया, बोले, हिद गया सुबह सुबह रोता फिरण ने, हैं? किरे वास है, किरे नहीं है, किरे सागर बणावणो, किरे नहीं बणावणो, कीं केन तो जाओ, हेंग दिन ई बोळिया ने गूंगिया ने लेन फिरता रो, कीं दूजो काम ही कोनी थाने। नरसी जी री दादी सा कियो, खबरदार, म्हारा छोरा ने बोळियो कयो तो। तो बोले, बोलियो नहीं तो कई गूंगियो केवूं कई? बोले, नहीं, बोळो है ने गूंगो है। तो? बोले, वो तो बोले है। भोजाई सा कयो, बोले हमार, इत्ता दिन तो बोलियो नी, हमें बोलियो, वो की नी बोल सके? अगर बोले तो म्हारा हामी बोल बताओ। नरसी जी री दादी सा नरसी जी ने कयो, छोरा, जा थारी भोजाई सा ने बोलन बता। अब तो नरसी जी महाराज हाथ जोड़िया। भोजाई सा के, बोल बोल, केड़ो बोले, मैं ही देखूं जरा। नरसी जी री बुआ जो भोजाई कमर पर हाथ देना, बोल छोरा बोल, बोल छोरा बोल। नरसी जी महाराज सात्विक है ना, हाथ जोड़ तुरंत बोल बैठा, भोजाई सा, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा। भोजाई सा तो बात हुणी नरसी जी रा मुंडा सु राधे कृष्णा, राधे कृष्णा। भोजाई सा बोली, अरे तो वो तो हाचाणी बोले। बोले, हाँ, वो हाचाणी बोले। हमें भोजाई केवे, कियो डोरो करायो, कियो जंत्र करायो, कियो मंत्र करायो? हमें डोकरी के, ना तो जंत्र करायो, ना मंत्र करायो, मैं तो मंगला में गई सो म्हारे मंगल वे गयो। जण तो कहूं कि मंगला आरती में हालिया के जण तो बिछावणो ऊंचा नी वे तो, तो होता ही रहे, हैं? म्हारे तो मंगला में मंगल वे गयो। भोजाई कयो, म्हारे तो भाणजा न भतीजा न है, गेला गूंगा ईज है, मैं जाऊं दौड़। हमें महाराज भोजाई गई दौड़ मंदिर में, नवा महाराज कठे, नवा महाराज कठे, नवा महाराज कठे? पण नवा महाराज कोई दिखे नहीं। जो दिखे सो पुराणा ईज हा। वे नवा महाराज कठे गया? बोले, वे अंतरध्यान वे गया। संतां रे मुंडा से सुणियो हूं, वे महाराज और कोई नहीं हा, श्री भगवान खुद आया हा और आपरा भक्त नरसी जी ने वाणी प्रदान कर। क्यों आया भगवान? क्योंकि भगवान ने हमेशा कोढ़ आवे। काणो कोढ़ आवे? ठाकुर जी ने कोढ़ आवे आपरे भक्त री वाणी सुणन रो। भगवान मन में होचे, मैं भी म्हारा भक्त री वाणी सुणूं। एक छोटो टाबर तोतली भाषा में जब माँ ने बार बार माँ केवे, तो भी माँ ने बड़ो प्रसन्नता हो, बड़ी राजी होवे माँ। बिण प्रकार ही भक्त जब तुतलाती भाषा में भगवान ने गावे, ठाकुर जी रो नाम बोले, तो भगवान भी अणूता राजी होवे, एक माँ री तरह गले लगावे भक्त ने, माँ री तरह गले लगावे। अब वाणी तो प्रदान कर दी महाराज ठाकुर जी। अब नरसी जी ने वाणी तो मिल गई है, पर अब नरसी जी ने वाणी मिल गई तो हमें तो नरसी जी करे कई? बोले, बाबा लोग ज्यूं गेलायां करे, यूं गेलायां करे, जठे भी जावे भगवान रो नाम गावे और कीं काम ही कोनी। आ गेलायां कीरे वास्ते है? बोले, दुनिया वास्ते आ भक्ति एक पागलपन है। कोई भगवान रो नाम गावे, लोग के तो पागल हो गया। समझ जाईजो, दुनिया जिण दिन केवण लाग जावे, ये भक्ति में पागल वे गया, बिण दिन ही असलियत में कन्हैया नजदीक आया, बिण दिन ही ठाकुर जी नेड़ा आया। जब तक दुनिया पागल नहीं केवे, तब तक भगवान नेड़ा नहीं आवे। तो पागल अलग अलग तरह भक्ति में पागल, हाँ, कोई कोई धन गेला भी वे, कोई पद गेला भी वे। कोई धन घणो हो जा तो धन गेला वे जा, बे छोटा मोटा ने गिणे ही कोनी पछे। कोई पद गेला भी वे जा, पद मोटो हो जा, जण के वाह, मैं ही हाँ। भगवान के एड़ा लोगां रे कने मैं नहीं जाऊं। भक्ति में गेलो वे, भक्ति में पागल हो जा, तब भगवान कृपा करे। हैं? और दुनिया में एक बात बताऊं सच है कि भक्त ने तो दुनिया वाला कदई एड़ा एड़ा कोई कोई लोग वेला जो भक्त ने पसंद करता वेला, कई कई लोग जो भक्ति सु विमुख है, वे भक्त सु भी विमुख है महाराज, वे भक्त सु भी बैर राखे। पर भक्त कदे भी कोई सु बैर नहीं राखे। भक्त सु बैर लाखों लोग रख लो, पर भक्त कदे ही नहीं राखे। भक्त तो के कोई बात नहीं, सद्बुद्धि देवे भगवान, भक्त सु बैर भले ही राखे। पर दुनिया भक्त ने की न की कुछ ना कुछ बोलती रेवे, पर अगर भक्त बिल्कुल नहीं समझे बात ने, भक्त बिल्कुल नहीं माने और भक्त अगर दुनिया री बात पर ध्यान नहीं देवे तो पक्की बात है भगवान कृपा जरूर करे। और भक्त अगर दुनिया वाला री बात ने सुण सुण भटक जावे तो भगवान कृपा नहीं करे, तो भगवान कृपा कदेई नहीं करे। इण वास्ते महाराज भक्ति में तो बावरो होणो ही आवश्यक है, भक्ति में तो पागलपन ही आवश्यक है, भक्ति में तो पागलपन आवश्यक है। भक्ति बुद्धि रो काम नहीं है, भक्ति में बुद्धि कदी मत लाओ, भक्ति में तो हृदय लाओ। भक्ति में बुद्धि रो काम लियो तो पिछड़ जाओला, लारे रह जाओला। भक्ति कुण कर पावे? जो बोले हृदय ने हथेली पर लेन घूमे, वो ही भक्ति कर पावे। बाकी दुनिया कुछ भी केवे, आप ध्यान मत दो महाराज। दुनिया रे केवण पर अगर दुनिया, आपां लोग रोज मंदिर जावां, तिलक लगावां, आपां लोग रोज भजन में जावां, कथा में जावां, तो दुनिया कह दे के रे तो भक्त बणी हमें, तो दूसरा दिन सूं मंदिर जावणो बंद। क्यों? बोले दुनिया की न की केवे। दुनिया कटाक्ष भजन पर करे तो भजन पर रोक लगा दां, पर दुनिया कटाक्ष भोजन पर करे तो भोजन क्यों नहीं छोड़ां, बताओ? पर भजन पर ही रोक क्यों? भजन पर ही रोक क्यों? जीवन में दुनिया चाहे कितनी भी बात बणा देवे, आपां लोग तटस्थ जित्ता रेवांला, भगवान बित्ती कृपा करे, जित्ता तटस्थ रेवांला। और एक न एक दिन प्रभु एड़ी कृपा करेला कि जो आज निंदा करे है, काले वे प्रशंसा करेला। महाराज, आप तटस्थ रहो, बस तटस्थ रहो। अगर भक्ति मीराबाई छोड़ देती तो बताओ कई ठाकुर जी कृपा करता कई? मीराबाई ने कितो प्रलोभन नहीं दियो गयो, कितो प्रलोभन, किता परिवार रा लोग कई कई शब्द सुणाया, मीराबाई ने अपशब्द कया, मीराबाई ने जेर तक पिला दियो, दे दियो, तो भी मीराबाई भक्ति नहीं छोड़ी। आपणे जीवन में थोड़ो सो संकट आ जावे, कोई लोग कह देवे तो आपां तुरंत भक्ति छोड़ दां। पर भक्त ने भक्ति कदी नहीं छोड़नी चाहिए। भाव सूं भजन करें, भाव सूं ठाकुर जी रो नाम लें। नरसी जी महाराज तो जठे भी जावे भजन करे। अब दादी सा रे मन में एक बात और आई, मारो छोरो बैठो है और ईरो ब्याव कर दूं तो अब केड़ीक रेवे? मैं बैठी हूं जब तक ब्याव कर दूं तो ठीक रेवे, मारो कई ठा मैं कणे जाती रूं, कद बुलावो राम जी रो आ जावे। इंसान री इच्छा कदे ही नहीं मरे महाराज। हैं? आज ओ हो जावे तो काले ओ हो जावे, आज यूं हो गयो तो काले ओ हो जावे, आज यूं हो गयो तो काले ओ हो जावे। इंसान री इच्छा कदे खत्म थोड़ी हुवे, बताओ। हम के बार मन में विचार कर लो कि हम के आपां ने कोई पद मिल जावे, इच्छा तो कुछ भी कर सके आदमी। और असलियत में दुख रो कारण कई है, दुख क्यों उत्पन्न होवे? बोले इच्छा ही दुख रो कारण है। ज्यों इच्छा बढ़ेला ज्यों दुख बढ़ेला, ज्यों इच्छा बढ़ेला ज्यों दुख बढ़ेला। आपां लोग कठे गया और मन में विचार कर लियो, उठे जावते ही सम्मान वेला, मान वेला, और उठे कोई पाणी रो नी पूछे तो मन में दुख वे के नी? अरे मैं तो उठे होचन गया, उठे की नहीं। पर भगवान केवे जितनी इच्छा राखो ना, बितो ही कष्ट प्राप्त होवे। अब नरसी जी रो गांव रे मायने कोई कन्या जोई और नरसी जी महाराज रो ब्याव भी कर दियो गयो। गांव रे मायने कोई कन्या जो ने नरसी जी महाराज रो विवाह भी कर दियो। और कन्या एड़ी सुशील ही महाराज, इतनी संस्कारी ही कि नरसी जी रे लारे आई जो बहुत संस्कारी ही। केड़ी संस्कारी? बोले काम ने सेवा समझर करती, काम ने सेवा समझर करती, काम ने बोझ समझर नहीं करती कदे। काम ने बोझ समझोला तो कदे भी काम ने, कार्य करते समय आपने आनंद नहीं मिलेला, पर कार्य ने, घर रा काम ने अगर सेवा समझोला तो वो काम भी पूजा री तरह ही है मारे, वो पूजा री तरह ही है। घर में होच लियो, घर री बवां हां, घर रा बेन बेटियां, कई करां, नौकरानी थोड़ी हां, तो वो महाराज काम बोझ ही है, वो काम बोझ ही है। काम करते समय भी ने सेवा समझो और मन में एक ही बात राखो, बोले आ तो ठाकुर जी री सेवा है और मैं सेवा समझर ही कर रही हूँ। काम ने सेवा समझर करो। करुणा निधान। तो सेवा लाभ दिया करे, के सेवा कदे दुख नहीं देवे, सेवा कदे दुख नहीं देवे। तो नरसी जी री पत्नी भी एड़ी ही सुशील ही कि सेवा समझर करती, काम जो भी करती दियो जातो बीने सेवा समझर करती, पर नरसी जी री जो भोजाई ही वा नरसी जी री पत्नी ने परेशान करती। और कीकर परेशान करती भाई? बोले, बर्तन मांजण वास्ते बैठती तो पूरा घर रा बर्तन लान रख देती, बोले, ले मांज। आप माताएं लोग दिवाली ने सफाई करो तो पूरा बर्तन धोवो ना, ज्यूं रोज धुवावती भी, ले धो, ले मांज। बुआरी काढती, बुआरी करती तो पूरो कचरो लारे लान नाख देती, ले काढ झाड़ू, ले सफाई कर। इण प्रकार परेशान करती, पर नरसी जी री पत्नी कदे ही कुछ नहीं बोलती, वा तो काम करती जावती, काम करती जावती, कुछ नहीं बोलती। धीरे धीरे दादी सा भी राम जी रे घरे गया परा, पर नरसी जी महाराज रो तो वो ही काम, भजन करे, कीर्तन करे और आनंद ले, कोई मतलब नहीं परिवार सूं। नरसी जी ने कह्यो कि नरसी, एक काम कर, रोज लड़ती तो ही, नरसी जी हूँ लड़ती, नरसी जी री पत्नी हूँ लड़ती। एक दिन कह्यो, नरसी एक काम कर। बोले हाँ। बोले जा जंगल में जार कुछ लकड़ियां ले आ चूल्हा रे वास्ते, कुछ सविधा ले, कुछ लकड़ियां ला। अब नरसी जी महाराज ने जंगल में लकड़ियां लेवण वास्ते भेजिया। नरसी जी लकड़ियां लेन आ रिया हा, इतनी देर में महाराज कई घटना हुई। नरसी जी महाराज ज्यूं ही आ रिया हा, मार्ग रे मायने कठे कीर्तन हो रियो, कठे कीर्तन हो रियो। नरसी जी महाराज तो आप बैठ गया वठे ही। नरसी जी होच्यो आपां तो लेन जावणो ही है, थोड़ी देर भजन कर लां। भजन देखता नरसी जी रुक जाता, कीर्तन देखता न वठे ही रुक जाता, दूसरो कोई ख्याल ही नहीं राखता नरसी जी। अब नरसी जी आपरे उठे मजीरा कूटण वास्ते बैठ गया। थोड़ी देर बाद में नरसी जी उठिया, घरे गया, सुबह आया जो शाम वेगी। नरसी जी महाराज घरे गया और घरे जावते ही कई हुयो? बोले घरे जावते ही महाराज ज्यूं लकड़ियां शाम रा लेन गया, भोजाई सा ने कहे, लो भोजाई सा, ये लकड़ियां लेन आयो हूँ। भोजाई सा के सुबह गयो, हमें आयो लकड़ियां लेन, आगी लगा, आग बळ जा। नरसी जी कीं नहीं बोलिया फिर भी। नरसी जी के लो भोजाई सा, रोटियां घाल दो, भूख लागी। अरे, हैंग दिन रोवतो फिरे कि काम करां कोनी, मारो धणी हैंग दिन कमा कमा लावे, तने मारी छाती माथे छोड़ गया है, अण रो पाप काटे, तू हैंग दिन खावण वास्ते तू आ जावे। नरसी जी तो ही मौन रह्या, कुछ नहीं। नरसी जी के भोजाई सा, थे हाका थोड़ा कम करिया करो। बोले क्यों? बोले मारे कोई गाळियों गूमड़ा कोनी वे, पर मने थाणी चिंता वे। कई चिंता वे? बोले सप्ताह रे मायने 3 दिन थाणा गळा चेंटियोड़ा रेवे, इतना हाका क्यों करो थे? थोड़ा धीरे बोलो। हमें भोजाई सा ने री आई, अरे तू मने यूं केवे? नरसी जी के रोटियां तो लाओ। इतनी देर में रोटी लेन आई, नरसी जी रे हामी एड़ी रोड रोटी फेंकी, ले जीम ले। रोटी रेत में पड़ गई। सात्विक है नरसी जी, भक्त है ना, भक्त री पहचान देखो महाराज, इत्तो धैर्य, इत्तो धीरज, क्रोध नहीं करियो नरसी जी। रोटी ने उठाई, साफ करन के भोजाई सा, रोटी तो जीम ल्यूं पर थोड़ी ऊनी कर दो तो होरी जीम ल्यूं। यूं नहीं कह्यो कि मने रोड पर फेंक रोटी दियो, मैं थोड़ी जीमूला, कुछ नहीं बोलिया नरसी जी। हमें भोजाई सा ने तो महाराज और तोरो चढ़ियो। अरे मारो धणी हैंग दिन कमा कमान लावे, बीने ठंडी रोटियां घालूं, तू कई कमान लावे कई जो गरम रोटियां जिमाऊं? हे नरसी, हमें थारे साथ मैं नहीं रहूं, तू खूब परेशान कर दियो। इतनी देर में तो महाराज नरसी जी रा भाई साहब आया। आन कह्यो, क्यों लड़ो हो दोनों, कई वेग्यो? बोले, नहीं नहीं, कई लड़ूं, थाणो भाई तो परेशान कर दियो। कई परेशान? बोले, हैंग दिन घर रो काम करूं, वो करूं, वो करूं, इरी बहू हैंग दिन आपरा बैठी रहे, मैं हैंग दिन काम करूं। हमें जोर जोर बोली आपरा पति रे हामी। अरे बात कई हुई, नरसी कई कह दियो? पर नरसी कीं न कीं शब्द सुणावे, हमें तो कहेस तो घर में नरसी रेवेला के मैं रहूंला, हमें इरे भेळी नहीं रहूं। कहेस तो नरसी जावेला घरूं बारे के मैं आ चाली घरूं बारे। नरसी जी हाथ जोड़ लिया, भोजाई सा, आप घर छोड़ो, इतना सात्विक है। भोजाई सा, आप घर मत छोड़ो मारे वास्ते, घर मैं छोड़ूंला। एक भक्त कदे दूसरा ने तकलीफ नहीं देवे। भक्त रो स्वभाव है महाराज, कदे तकलीफ नहीं देवे, खुद तकलीफ में रह जावे, पर भक्त तकलीफ नहीं देवे, परेशान नहीं करे कदे। नरसी जी के भोजाई सा, आप घर मत छोड़ो, घर मैं छोड़ूला। अरे कटे जावेला? बोले, अब तो जू भगवान जटे लेन जाई बटे जाऊं। अरे जा जा, 2-4 दिन कोई रोटियां नहीं घाली तो अटे आई पाछो रोटियां खावण वास्ते। नरसी जी कियो, भोजाई सा, की वे जावे, रोटियां जीमण वास्ते थाणे कने बिल्कुल नहीं। नरसी जी तो प्रणाम करन वटे सूं नरसी जी महाराज तो गया है और नरसी जी आपरी पत्नी ने तो घरे ही छोड़ी और नरसी जी खुद निकलिया है भगवान रे भरोसे और कह्यो, हे सांवरा, अब तो तू ज्यूं राखला ज्यूं रहूंला। और नरसी जी महाराज निकलिया है। Hello, hello. जहाँ ले चलोगे वहाँ मैं चलूंगा। जहाँ ले चलोगे वहाँ मैं चलूंगा। ओ जैसे रखो सांवरिया, ओ जैसे रखो सांवरिया, वैसे रहूंगा। जहाँ ले चलोगे वहाँ मैं चलूंगा, जहाँ ले चलोगे वहाँ मैं चलूंगा। जैसे रखो सांवरिया, जैसे रखो सांवरिया, वैसे रहूंगा। जहाँ ले चलोगे वहाँ मैं चलूंगा, जहाँ ले चलोगे वहाँ मैं चलूंगा। गावे घणी रा म्हाने बावळो बतावे। अरे गावे घणी रा म्हाने बावळो बतावे। अरे भाई बंधो म्हां पे आंगली उठावे। अरे थे ना सुनो सांवरिया, ओ, अरे थे ना सुनो सांवरिया, अरे कौन सुनेला? जहाँ ले चलोगे वहाँ मैं चलूंगा। आजा रे, ओ कान्हा आजा रे, ओ सांवरा आजा रे। ताली बजाते हुए। हो अन्न पाणी छोड़्यो नरसी, अरे बिलखे है एकलो, अणभागो नरसी कान्हा, भूखो है एकलो। आजा, ओ कान्हा आजा, आजा, ओ कान्हा आजा। ओ टूटी जग सूं म्हारी आस, म्हाने थारो है विश्वास, क्यों नी आयो रे, ओ क्यों नी आयो रे, ओ सांवरा रे, कान्हा रे, ओ कान्हा रे, कान्हा रे, ओ कान्हा आजा रे, ओ सांवरा आजा रे, ओ कान्हा आजा रे, ओ सांवरा आजा रे। हरि नरसी थाने अरदास लगावे। नरसी थाने अरदास लगावे। अरे मन वीणा पर थारा भजन यो गावे। अरे थे ना सुणो सांवरिया, अरे थे ना सुणो सांवरिया, अरे कौन सुणेला? जहाँ ले चलोगे वहाँ मैं चलूंगा। ओ जैसे रखो सांवरिया, ओ जैसे रखो सांवरिया, वैसे रहूंगा। जहाँ ले चलोगे वहाँ मैं चलूंगा, जहाँ ले चलोगे वहाँ मैं चलूंगा। नरसी जी महाराज भ्रमण करते करते, महाराज भ्रमण करते करते, नरसी जी महाराज घूमता घूमता जंगल रे मायने एक महादेव जी रो मंदिर हो। ठाकुर जी रो भजन करते करते जंगल में घूमिया, एक शंकर भगवान रो मंदिर हो। उठे जान नरसी जी महाराज ठाकुर जी री भजन करते करते महादेव जी रा चौखट पर बैठा है। नरसी जी महाराज भगवान शिव रे चौखट पर बैठा है और शंकर भगवान ने केवण लाग्या कि हे भगवान, मैं बड़ी आस लेर हे महादेव, मैं आप रे कने आयो। हे महादेव, आपरी पूजा करते करते म्हारो कुल परिवार बहुत आनंद में है, कोई कमी नहीं है परिवार में। पर हे भगवान, मैं आपने कई बताऊं, मने आपरा भी, मने हे भगवान, जो श्री ठाकुर जी है, मने वांणो भक्ति रो रंग ला दियो है। हे भोलेनाथ, पर दुनिया वाला म्हारी भक्ति सूं बहुत परेशान है। हे भोलेनाथ, अब आप बताओ, मैं करूं तो कई करूं? हे भोलेनाथ, अब मैं आपरी शरण नहीं छोड़ूं। अब तो जब तक आप मने दर्शन नहीं दो, तब तक मैं आपरे चरणां में पड़ियो रहूंला। महादेव जी रे चरणां में नरसी जी माथो रख दियो, हाथ जोड़ नमन कर रिया है। 7 दिन तक माथो रखियोड़ो ही रह्यो, ऊंचो ही नहीं करियो। और शंकर भगवान भी भोलेनाथ है महाराज, हाँ? भोलेनाथ शंकर, ई सृष्टि पर जो सबसूं जल्दी राजी हुवे, वे कुण है? बोले महादेव जी है। इण वास्ते आणो नाम कई आशुतोष, जो सबसूं जल्दी राजी होण वाला भोलेनाथ है। ए सबसूं ज्यादा जल्दी राजी होवे महाराज। और ए वरदान देते समय विचार भी कुछ नहीं करे, तुरंत भक्त ने वरदान भी दे दे, बहुत भोला है। भस्मासुर ने कड़ो दे दियो, लारे आणी दौड़ियो वो, बताओ, हैं? और विचार भी बिल्कुल नहीं। नरसी जी भजन करते करते ज्यूं ही महादेव जी रे चरणां में माथो रखियोड़ो राखियो और शंकर भगवान राजी हुया और नरसी जी पर कृपा कर नरसी जी रे सम्मुख प्रकट हुया है। बोलिए शंकर भगवान की जय हो। नरसी जी महाराज नमन करते हुए महादेव ने बोलिया, हे भोलेनाथ, आप बड़ी कृपा करी, म्हारे ऊपर आप पधारिया। शंकर भगवान के, नरसी थारी भक्ति सूं बहुत राजी हूं, बोल मांग तू, कई दूं। भोलेनाथ बहुत बहुत महाराज दान था, महादेव जी कुछ भी दे देवे जो मांगे सो। महादेव जी कियो, बोल, कई दूं नरसी तने, थारी भक्ति सूं राजी हूं। महादेव जी ने नरसी जी कियो, बापजी, मन की मांगणी नहीं आवे, मैं कई मांगूं आपसूं। तो महादेव जी कियो, मैं तो आयो हूं, बोल कीं तो मांग, कीं तो देन जाऊं, मैं तो आयो हूं। नरसी जी कियो, आपरे कने कई है? नरसी जी जब कह्यो कि आपरे कने कई है, महादेव जी के म्हारे कने तो घणा ही है, सांप, बिच्छू, नेवला, बोल कई दूं, कई गळा में घालूं थारे। नरसी जी के, बापजी सांप बिच्छू मैं कई करूं, म्हारे कई काम रा है। तो बोल भाई, तने कई दूं। नरसी जी के, बापजी मन की मांगणी नहीं आवे। आपां भी जिण जिण भगवान रा मंदिर जावां मांगणे वास्ते, पर जावां तो होशियारी हूं हां, पर भोंदू बण जावां, भोंदू बण जावां। उठे जावते कई मांगां, बोले संसारिक वस्तु मांग करलां, जो केवल 2-4 दिन री चकाचौंध है, बाद में फीकी पड़नी है। भगवान री कृपा मांगणी भूल जावां। नरसी जी महादेव जी ने के, भगवान मैं आपसूं कई मांगूं, आप दर्शन दे दिया, अब कोई इच्छा नहीं, कोई तलब नहीं। नरसी जी महाराज बहुत प्रसन्न हुया और नरसी जी महाराज भगवान रे सामी भगवान ने मनावण लाग्या है। ओ मैं तो शिव ही शिव को ध्याऊं। नरसी जी कह रिया है, ओ मैं तो, ओ मैं तो शिव ही शिव को ध्याऊं, जल से स्नान कराऊं। ओ मैं तो शिव ही शिव को ध्याऊं, जल से स्नान कराऊं। मैं तो शिव ही शिव को ध्याऊं, जल से स्नान कराऊं। ओ मैं तो शिव ही शिव को ध्याऊं, जल से स्नान कराऊं। मैं तो शिव ही शिव ने ध्याऊं, जल से स्नान कराऊं। ओ मैं तो शिव ही शिव को ध्याऊं, जल से स्नान कराऊं। जल से स्नान कराओ। हम तो शिव ही शिव को ध्याओ, जल से स्नान कराओ। मैं तो जल धारा बरसाऊं, मुख अगड़ बम्ब नित गाऊं। हम तो जल धारा बरसाओ, मुख अगड़ बम्ब नित गाओ। मैं तो जल धारा बरसाऊं, मुख अगड़ बम्ब नित गाऊं। हम तो जल धारा बरसाओ, मुख अगड़ बम्ब नित गाओ। और नरसी जी री भक्ति सूं भोलेनाथ प्रसन्न होया है और प्रसन्न होन नरसी जी भगवान री सेवा करे, आक धतूरा चढ़ा रिया है। तब शंकर भगवान राजी होया। तब प्रसन्न भए शिव राजा। ओ तब प्रसन्न भए शिव राजा। तब प्रसन्न भए शिव राजा। तब प्रसन्न भए शिव राजा। वर मांगो सारों काजा, वर मांगो सारों काजा। अरे मैं तो शिव ही शिव को ध्याओ, जल से स्नान कराओ। नरसी जी री भक्ति सूं भोलेनाथ बहुत राजी हुया और प्रसन्न हुया। भोलेनाथ के नरसी की तो बोल, तब प्रसन्न भए शिव राजा, ने वर मांगो सारूं सब काजा। हे नरसी की तो बोल। नरसी जी के बापजी मने मांगणी नहीं आवे। अरे नरसी कुछ तो बोल। बोले बापजी एक काम करो। बोले हाँ। बोले मैं भी मांगणी जाणूं कोनी और आप भी यूं देवोला कोनी। एक काम करो, आपने जो सबसूं ज्यादा प्यारी चीज है वा मने दे दो। महादेव जी के रे सकरू घणो भोळो लाग्यो, पर चीज बड़ी जबरी मांगी रे, हैं? आ तो पार्वती मने प्रिय कोनी, नी तो बा देवणी पड़ जाती तने बा। बोले बापजी, वो तो आप ही राखो, मैं कई करूं? तो आपने कई प्यारा है, पार्वती मैया प्यारी नहीं? तो बोले, हे नरसी, मने तो राधा कृष्ण प्यारा है। तो बोले, बापजी, ए चाहिए और चाहिए कई? ए मिल जावे जण की मांग नहीं है, आप तो कृपा कर दो, और ए चाहिए। मोकूं और कछु ना चाहिए, मोहे राधा कृष्ण मिलइए। ओ मोकूं और कछु ना चाहिए, मोकूं राधा कृष्ण मिलइए। मोकूं और कछु ना चाहिए, मोहे राधा कृष्ण मिलइए। ओ मोकूं और कछु ना चाहिए, मोकूं राधा कृष्ण मिलइए। धन नरसी बुद्धि तिहारी, वर मांग्यो थे अति भारी। ओ धन नरसी बुद्धि तिहारी, तीनों वर मांग्यो अति भारी। मैं तो शिव ही शिव को ध्याऊं, जल से स्नान कराऊं। ओ मैं तो शिव ही शिव को ध्याऊं, जल से स्नान कराऊं। नरसी जी क्यो बापजी राधा कृष्ण चाहिए, आण वास्ते इतनी तपस्या करी हूं। बोले नरसी, राधा कृष्ण भगवान यूं नहीं मिले तो? बोले भगवान सूं मिलणो है तो तने रास में मिलणो पड़े। नरसी जी के तो लेन चालो। बोले रास में यूं नहीं चाहिजे, गोपी बणनो पड़े। ओ बापजी, गोपी बणनो पड़ी? बोले हाँ। नरसी जी होचे, महादेव जी की कई होचो नरसी? बोले मैं होचूं घरे तो, घरों तो लड़न आयो हूँ, हमें घरे जाऊंला अर घाघरा ओढ़ना लेन आऊंला अर घणी जेज वे जाला। अरे नरसी, तू हाचाणी भोळो है रे। क्यों? बोले कोई स्त्री रा कपड़ा पहरण सूं कोई गोपी थोड़ी बणे है। बोले तो गोपी कीकर बणीजे बापजी? महादेव जी रा शब्द में सुणो गोपी कुण है। शंकर भगवान कह्यो कि गोपी कोई स्त्री नहीं, कोई पुरुष नहीं, तो गोपी कुण है? बोले जीरे हृदय में कृष्ण दर्शन री उत्कंठता है, वो ही गोपी है महाराज, वो ही गोपी। नरसी जी के महाराज, वा उत्कंठता तो घणी है, अब आप जेज मत करो, मने लेन चालो। और अठीने महाराज श्री ठाकुर जी भगवान को यहाँ खड़ा करें। श्री ठाकुर जी महारास में गोलोक धाम में विराजमान ना, महादेव जी नरसी जी रो हाथ पकड़ियो है। हाथ पकड़ नरसी जी ने के ले चाल नरसी हीदो गोलोक धाम। और नरसी जी ने शंकर भगवान गोलोक धाम लेन आया है। बोलिए राधा कृष्ण भगवान की जय हो। नरसी जी रो हाथ पकड़न लेन। अब ठाकुर जी नृत्य कर रिया हा, इतनी देर में भगवान री नजर एकदम नरसी जी रे माथे पड़ी। ठाकुर जी एकदम नरसी जी रे कने गया और जान के, भाई तू कुण है रे, अठे कीकर आयो? नरसी जी इशारो कर दियो, ए बाबोजी लेन आया है, मैं थोड़ी आयो। बापजी मैं कठा हूँ? ठाकुर जी महादेव जी ने कह्यो कि हे प्रभु, आप हर कोई ने लेन आ जाओ अठे। आपने मालूम है कि गोलोक में सब नहीं आया करे। महादेव जी कह्यो, भगवान मैं सबने थोड़ी लेन आयो हूँ, आपरो है जणा आपरे कने लेन आयो हूँ। ठाकुर जी के आपने कई ठावो म्हारो है, आपने कई परख हुई? बोले हे भगवान, भक्ति करी म्हारी, वरदान में मांग्यो आपने, आपरो जणी मांग्यो है। अब मैं तो बापजी घणी जेज वेगी न हमालता, नरसी जी रो हाथ पकड़न ठाकुर जी रे हाथ में दे दियो, लो आप हमालो, अब मैं तो म्हारे जाऊं महाराज। और शंकर भगवान तो, प्रभु तो वठूं प्रस्थान करिया महादेव जी, और अठीने नरसी जी ने ठाकुर जी खड़ो कर दियो। बोले नरसी तू एक काम कर, मसाल पकड़न खड़ो हो जा। अठीने भगवान रास कर रिया है। और महाराज हालो आपां भी गोलोक धाम चालो। ठाकुर जी री महारास में शंकर भगवान भी प्रकट होया है और सम्मिलित होया है भगवान भी। और आइए आनंद लां, बोलिए रास बिहारी लाल की जय हो। हो मीठे रस से भरियोड़ी, मीठे रस से भरियोड़ी राधा रानी लागे, महारानी लागे। मन खारो खारो यमुना जी रो पानी लागे। ओहो, नाचते हुए आनंद लीजिएगा। ओ मन खारो खारो यमुना जी रो पानी लागे। ताली बजाते हुए गाइएगा। ओ मीठे रस से भरियोड़ी। मीठे रस से भरियोड़ी राधा रानी लागे, महारानी लागे। मन खारो खारो यमुना जी रो पानी लागे। ओ मन खारो खारो यमुना जी रो पाणी लागे। ओ मन खारो खारो यमुना जी रो पाणी लागे। मीठे रस से भरियोड़ी। मीठे रस से भरियोड़ी राधा रानी लागे, महारानी लागे। मन खारो खारो यमुना जी रो पाणी लागे। जमुना जी तो खारी खारी, राधा गोरी गोरी। जमुना जी तो खारी खारी, राधा गोरी गोरी। वृंदावन में धूम मचावे बरसाने री छोरी। ओ ब्रज धाम राधा जी की। ब्रज धाम राधा जी की रजधानी लागे, रजधानी लागे, मन खारो खारो। तो ओढ़ के जाइजे पावागढ़ रे, महाकाली ने जाके कहीजे गरबा रमा रे। अरे महाकाली ने जाके कहीजे गरबा रमा रे। पंखड़ा, ओ पंखड़ा, पंखड़ा, ओ पंखड़ा। ताली बजाते हुए। हमारा गांव का सुतार बीरा वेगो आईजे रे। हमारा गांव रा सुतार बीरा वेगो आईजे रे। अरे वेगो आईजे, जल्दी आईजे, वेगो आईजे रे। महाकाली के खातर सुंदर बाजोट लाईजे रे। पंखड़ा, ओ पंखड़ा, पंखड़ा, ओ पंखड़ा, पंखड़ा, ओ पंखड़ा, पंखड़ा, ओ पंखड़ा। आवे मन माखन मिश्री अब ना कोई मिठाई। मावे मन माखन मिश्री अब ना कोई मिठाई। मारी जीभड़ल्या ने भावे राधा नाम मलाई। मारी जीभड़ल्या ने भावे राधा नाम मलाई। और सिवान की ललितो, सिवान की ललितो गुणी धाणी लागे, गुणी धाणी लागे, मने खारो खारो यमुना जी रो पाणी लागे। ओ मीठी मीठी मेरे सांवरे की मुरली बाजे, मीठी मुरली बाजे, रंग रूप री छबीली राधा रानी नाचे। राधा राधा नाम रटत है जो नर आठों याम। राधा राधा नाम रटत है जो नर आठों याम। हरे उनकी बाधा दूर करत है राधे जी रो नाम। हरे राधे नाम से सफल जिंदगानी लागे, ओ म्हाने खारो खारो यमुना जी रो पाणी लागे। ओ म्हाने खारो खारो यमुना जी रो पाणी लागे। ओ मीठी रस से भरियोड़ी राधा रानी लागे, महारानी लागे। म्हाने खारो खारो यमुना जी रो पाणी लागे। ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया। बोलिए रास बिहारी लाल की जय हो। श्री शंकर भगवान की जय हो। इण प्रकार भगवान कृपा करी। और अब श्री ठाकुर जी रे कन्ने नरसी जी गया है। नरसी जी भगवान रे कन्ने गया। अब नरसी जी ने ठाकुर जी कह्यो, नरसी, नरसी जी ने सेवा भोळाई महाराज, कई सेवा रास में? बोले, मसाल पकड़ाई है। बा पूरी मसाल जळगी, हाथ बळ गयो। ठाकुर जी दौड़न जान नरसी जी रो हाथ हावळ कर दियो। अब ठाकुर जी नरसी जी ने पूछ्यो, बोल भाई, थारा परिवार में कुण कुण है? नरसी जी कह्यो, भगवान आपरी कृपा है, परिवार तो बहुत आनंद में है। पूरो बतायो नरसी जी, परिवार में ए ए लोग हैं। ठाकुर जी कह्यो, नरसी अब एक काम कर। बोले, हाँ। बोले, अब तू पाछो चलो जा, वापस जातो रह। नरसी जी कह्यो, बाप जी, केड़ी बात करो, इतो दोरो रे देन महादेव जी लेन आया है, अब पाछो क्यों भेजो धरती पर? राख लो कनी आपरा चरणां में कठई, मैं कठई खूणा में पड़ियो रहूं। अरे नरसी, तू म्हारे चरणां रे पड़ण लायक नहीं, तू तो म्हारे मुकुट रो मोती है रे नरसी, तू तो म्हारे मुकुट रो मोती है। भगवान भक्त ने मुकुट रो मोती समझे। नरसी जी के, भाई इतनी मोटी मोटी बात कहो जण राख लो कनी, थाने कोई जगह कम थोड़ी पड़े। अरे नरसी, मैं तने कोई यूं ही नहीं भेज रही हूँ, कोई विशेष काम सूं भेज रही हूँ पाछो, वो थारे अलावा कोई नहीं कर सके। नरसी जी के, बाप जी, क्यों विशेष काम है जो मैं कर सकूं आपरो? बोले, हाँ, कई काम बताओ। ठाकुर जी कह्यो, ई धरती पर एक खबर बहुत जोरदार फैल गई है। और कई खबर है वा? बोले, अगर कोई व्यक्ति घर बार छोड़ेला तो ही भगवान मिलेला। आ खबर बड़ी जोरदार फैल गई है, लोग भ्रमित हो गया है। नरसी जी कह्यो, तो बाप जी मैं कई करूं जान? बोले, नरसी, तू घर परिवार में रहीजे और म्हारा भजन करजे और मैं तने प्राप्त हो जाऊंला। तब लोकां ने ठा पड़ेला कि भगवान ने प्राप्त करण वास्ते घर बार छोड़ण री कोई आवश्यकता नहीं है। घर में रहन भी भजन कर सके आदमी महाराज, अगर चावे तो। घर में रेवणो गलत नहीं है, ध्यान दीजो करुणा निधान, घर में रेवणो गलत नहीं है, पर घर ने हर वक्त मन में राखणो गलत है। घर में आप भजन करो, गृहस्थ रो पालन करते भी अगर भजन किया जावे तो परमात्मा प्रसन्न हो जावे, ठाकुर जी राजी हो जावे। नरसी जी के, ठीक है, पर भगवान मैं गृहस्थ में रेऊंला, काल ने बेटा बेटी वेला, कुण ब्याव रो झंझट करी? भगवान के, तू तो नाम रो गृहस्थी है, बाकी थारा हैंग काम मैं करूला नरसी, तू क्यों चिंता करे? नरसी जी के, ठीक है। नरसी जी ने टोपी पहनाई, हाथ में करताला दी। नरसी जी ने के, नरसी, अब तू मने जद भी बुलावेला मैं आ जाऊंला। नरसी जी के, थाने कई ठा पड़ी मैं थाने बुलाऊं? कोई फोन नंबर है आपरा? अब बताओ, कोई विशेष मेहमान रेवे, आपणो प्रेमी जन है और आपां बिण सूं मिलणी चावां, हैं? आपणो कोई विशेष मेहमान मिलणी चावां तो केवां कोई थाणो पतो बताओ। तो बिणी प्रकार ठाकुर जी ने नरसी जी कह्यो कि कोई विशेष आपरी एड़ी बात है जो आप आ सको। ठाकुर जी के, हाँ है ना नरसी जी, मैं किने ही नहीं दियो आज तक, वो बता रियो हूँ। और केदारो राग प्रदान करियो है महाराज। केदारो राग दियो, हे नरसी, तू मने कद भी बुलावेला, मैं एक केदार राग गाईजे और मैं आ जाऊंला। तू केदार रो राग गाईजे और मैं जरूर आऊंला। नरसी जी के बापजी आप भूलजो मत। ठाकुर जी बोले, नहीं नहीं नरसी, तू चिंता मत कर। और ठाकुर जी तो वटे सूं अंतर्ध्यान वे गया और नरसी जी महाराज आपरे भगवान रा खूब भजन कीर्तन में भगवान रे लाग गया। बोलिए राधा कृष्ण भगवान की जय हो। नरसी जी महाराज की जय हो। अब नरसी जी महाराज वापस धरती पर आया है। अब ज्यूं ही धरती पर आया, अब तो नरसी जी रे टोपी पहन्योड़ी, करताला हाथ में, गला में माला, माथा पर तिलक। नरसी जी आया गांव रे मायने सुबह सुबह, गांव वाला केवण लागे, देखो देखो नरसी आयो है, गयो जण तो हीदो हादो गयो और हमें नवा सांग वणान आयो है। हैं? एड़ो लागे जाणे कोई देखो कठूं कोई तीर्थां करन आयो है। एड़ा नरसी जी री हंसी उड़ाई। पर एक बात बताऊं, भक्त रो श्रृंगार बहुत अद्भुत होया करे। भगवान केवे कि भक्त रो श्रृंगार भगवान ने बहुत प्यारो है। और भक्त रो श्रृंगार री एक विशेष बात है। आपां सोचां कि माथा पर तिलक लगावां, गली में तुलसी री माला पहनां, ये सब यूं ही है। ये सब यूं ही नहीं है महाराज, एक विशेष चीज होया करे, विशेष बात आवे। गला में माला, तिलक और भगवान नाम, ये सब ठाकुर जी रो ही स्वरूप प्रदान करे। एक घटना सुनाऊं आपने। आप जाणो, पहला रामलीला या अन्य अन्य नाटक ज्यादा होता। कोई राजा हरिश्चंद्र रो नाटक, कोई रामलीला या अन्य। नरसी जी महाराज रो भी नाटक कई जगह होतो। तो एक जगह नरसी जी महाराज रो कठे नाटक चालतो, चलचित्र चालतो, एक व्यक्ति ने नरसी जी महाराज रो अभिनय हो, वो करण रो, नरसी जी री तरह पात्र बणण रो मौको दियो। बोले, आपने नरसी जी रो रोल करणो है। बोले, ठीक है। अब वो नरसी जी री तरह कपड़ा पहनिया, तिलक लगायो, तुलसी री माला हाथ में, करताल, टोपी पहनी, सब श्रृंगार कर लिया। नरसी जी रो नाटक पूरो वे गयो, वो मन में होच्यो 11-12 बजी है, हम कुण कपड़ा खोली ने कुण देवेला, एक काम करां, आपां तो सुबह ही देवां और आने घरे जार ही बदलां। तो वो आपरे जो नाटक चालतो वटे सूं निकलियो, सब गया परा, तो वो भी बे कपड़ा पहन्योड़ी वटे सूं निकल गयो। अब पैदल चाल रियो हो, चलते चलते कई देखे कि बिने लारे एक एड़ो अनुभव हो रियो कि लारे कोई म्हारे आ रियो है। वो लारे पलट पलट देखे तो कोई दिखाई नहीं दियो। चलते चलते वो बारंबार रुकियो और रुक परोन लारे देखियो तो एक बड़ो सो पुरुष दिखाई दियो, अद्भुत रूप। वो पूछ्यो, थे कुण हो और म्हारो पीछो क्यों कर रिया हो? वो पुरुष बोलियो कि मैं और कोई नहीं, मैं यमराज हूं। आप यमराज हो? बोले, हाँ। तो बोले, म्हारो पीछो क्यों करियो? यमराज रो काम है ले जावण रो, आप मने लेन क्यों नहीं जाओ, पीछो क्यों करो? तो वो यमराज कयो, मैं इंतजार करूं। काणो इंतजार करो? म्हारे मृत्यु रे समय रो। बोले, नहीं नहीं, वो तो आधा घंटा पहले ही बीत चुकियो है। बोले, म्हारो मृत्यु रो समय बीत चुकियो? बोले, हाँ। तो बोले, आप मने लेन क्यों नहीं जा रियो? बोले, मैं इंतजार करूं, तू कद घर पहुंचे। अच्छा अच्छा, तो म्हारी जगह निश्चित वेला मरण री घर? बोले, नहीं नहीं, जगह भी पीछे छूट गई है। तो बोले, पछ घर रो इंतजार क्यों कर रिया हो? वो यमराज जी बोलिया, बोले, तू कद घरे जावे और ए जो भक्त रा वेशभूषा है, ईरो कद त्याग करे और मैं तने लेन जाऊं। वो कयो, क्यों? बोले, जब तक तू ई भक्त री पोशाक पहन रखियो है, मैं थारे इर्द गिर्द भी नहीं भटक सकूं महाराज, थारे नेड़ो भी नहीं आ सकूं। तो सोचो भाई, एक झूठ मूठ अभिनय कोई करे और भक्त री पोशाक पहन लेवे तो यमराज नेड़ा नहीं आ सके, और सत्य रूप में मस्तक पर तिलक लगायो जावे, गला में कंठी रेवे, तुलसी रेवे, तो महाराज यमराज कदई नहीं ले जा सके। इण वास्ते नरसी जी ने जो रूप धारण करवायो, नरसी जी भी बड़ा प्रसन्न हुए। गांव वाला नरसी जी री हंसी उड़ाई खूब, बोले, देखो तीर्था नहान आया है। नरसी जी केवे, थे हंसी उड़ान रह जाओला, पर मने काम जो मिलियो है, मेरी तनखा पक्की मिली। एक सफाई करण वाळो जब नाली री सफाई करे, नगर निगम रा लोग है, तो कई छोटा छोटा बच्चा बाने देख देख न हंसी उड़ावे, अरे केड़ो गंदो है, कपड़ा देखो केड़ा कीचड़ में भरियोड़ा है। पर कई सफाई करण वाळो सफाई करनी छोड़े कई? नहीं। वो केवे टाबर तो केन रह जावेला, पर मने गवर्नमेंट री तनखा पक्की मिलनी है। बिणी प्रकार एक भक्त ने मालूम है कि दुनिया वाळा तो केन रह जावेला, पर भगवान री कृपा रूपी तनखा मारे खाता में आवणी है महाराज, मैं क्यों चिंता करूं? नरसी जी महाराज घरे गया और घरे जान भोजाई सा कह्यो, कई आई गयो कई, रोटियां कोन घाली कई कोई, पाछो आयो अठे रोटियां खावण ने। भोजाई सा ने नरसी जी कह्यो, भोजाई सा, अब रोटियां खावण वास्ते नहीं आयो। तो क्यों आयो है? बोले, मारी पत्नी ने हाथे ले जावण वास्ते आयो। अब तो नरसी जी महाराज ने केवण लागी भोजाई, कठे घाली रोटियां, खुद रे खावण रा ठिकाणा ही नहीं है, इने कई घालेला? नरसी जी के थे क्यों चिंता करो, भगवान अपने आप ही व्यवस्था करे। नरसी जी महाराज पत्नी ने लेन निकलिया। भगवान ने चिंता हुई है कि मारो भगत घर तो छोड़ दियो, पर इरे भोजन री व्यवस्था मैं करूं। संत महात्मा रे मुंडा से सुणियो महाराज, आपा लोग चिंतन करो, चिंता भगवान करेला। आपन तो चिंतन ही करनो, चिंता नहीं करनी है। चिंता परमात्मा करे, चिंतन करे, नाम जप करे, भगवान केवे। नरसी जी महाराज निकलिया तो ठाकुर जी ने चिंता हुई आपणी, और भगवान अक्रूर जी महाराज ने भेजिया और कह्यो, अक्रूर जी, आप जाओ और एक हवेली रे मायने 12 पीढ़ी खावे जितो अन्न और धन रख दो, 12 पीढ़ी रो। नरसी जी ने अक्रूर जी लेन गया और केवे अक्रूर जी के, नरसी जी, आपरे लिए भगवान व्यवस्था करी है, आपने तो भजन करना है, भोजन री व्यवस्था ठाकुर जी कर दी। बोले, कित्ता पीढ़ी री? बोले, 12 पीढ़ी री। नरसी जी के, ओहो, मैं तो कोई एक दो पीढ़ी देखूं, वो 12 पीढ़ी री संभाल कुण करी? नरसी जी महाराज कई करियो के जित्ता भी साधु संत आवता, सबने बैठा बैठा जिमावता, खूब दान पुण्य में, धर्म में, सेवा में धन लगावता। 12 पीढ़ी रो धन 12 महीना में पाप काट दियो नरसी जी। 12 पीढ़ी रो धन 12 महीना में पाप काट दियो। खूब सेवा करी महात्माओं री। अब नरसी जी के अब निर्भय हां, अब कोई चिंता नहीं। नरसी जी के माया कने रहती जंजाल में फंसता, भजन नहीं कर पाता। अब नरसी जी महाराज जीवन यापन कर रिया है। एक घटना सुणे नरसी जी रे जीवन री, एक जीवन री घटना सुणे। ई धरती पर नरसी जी जद जद भगवान ने बुलावता, भगवान बारंबार आवता, जद जद बुलावता। 52 बार ई धरती पर, कली काल री बातां है महाराज, अनेक युग री बातां नहीं है। ई कली काल में नरसी जी रे वास्ते श्री ठाकुर जी 52 बार पधारिया है और नरसी जी रो काम साधियो है ठाकुर। 52 बार आया, जद बुलावता तब आवता। एक घटना में ठाकुर जी मदद करी है नरसी जी री, सुनो आप। एक बार नरसी जी रे पिताजी रो श्राद्ध हो, श्राद्ध सत करनो हर बेटा रो धर्म है, करनो भी चाहिए, क्योंकि पितृ ऋण सूं मुक्ति नहीं होवे, नहीं तो श्राद्ध करें जरूर। नरसी जी महाराज, अब पत्नी ही नरसी जी रे और कोई विशेष हा नी, साधु संत बैठा रेवता। नरसी जी रा भाई साहब ने ठा हो कि नरसी जी रे कने कीं नहीं है। नरसी जी रा भाई साहब नरसी जी रे कने गया और जान कह्यो, नरसी। बोले, हाँ। बोले, काले पिताजी रो श्राद्ध है, तो तू एक काम करजे, तू, थारी पत्नी और थारा बालक संतान जो है, वे सब घर आ जाइजो और भोजन पा लीजो। नरसी जी कह्यो, भाई साहब, मैं आपरे अठे नहीं आ सकूं। बोले, क्यों? बोले, मैं इण वास्ते नहीं आ सकूं, आप सैकड़ों ब्राह्मण ने जिमाओला, एक बामण रा बेटा ने तो मैं ही जिमाऊं, मारो ही मन है, पिताजी रो श्राद्ध मैं ही काढूं। नरसी जी रा भाई ने री आई, अरे थारे खुद रे जीमण रा तो भोजन है ही कोनी, तू मांग मांग तो जीमे है, कई बामण रा बेटा ने जिमावेला। नरसी जी कयो, भाई साहब, चाहे कीकर ही जिमाऊं मैं जिमाऊं। बोले, आप तो चिंता मत करो, जाओ। भाई साहब ने री आयगी, ईरे इतो घमंड है, अब ईरो घमंड मैं उतारूंला। गांव रे मायने चौपाल हो, चौपाल में बड़ा बुजुर्ग बैठा हा। नरसी जी रा भाई साहब गया और सबने कह दियो, हुणो, हुणो। बोले, हाँ। बोले, काले म्हाणे पिताजी रो श्राद्ध है और नरसी जी मने एक खबर दी है, मैं आपने सबने देऊं। बोले, हाँ, बोलो। बोले, नरसी जी कयो है कि काले पूरा गांव ने हिग रो न्योतो है, भोजन रो। पूरा गांव ने देन गया परा। अब सब लोग सोच्यो कि नरसी जिमावेला कई। जो नरसी जी ऊं बैर राखता वे सोच्यो काले ठा पड़ी नरसी जी री कई हालत करां म्हे। अब सब जो बैर राखता बे एड़ो व्यवहार करियो। सुबह प्रातः काल हुई, नरसी जी ने कीं नहीं ठा कि भाई साहब कई कहन गया है, कई नहीं। अब गांव वाला सब तैयार होया है। गांव वाला सब तैयार होया, आप आपरे टाबरां ने लेन भी तैयार होया, बोले आज जावांला और नरसी जी रे भोजन करांला। सुबह सुबह नरसी जी उठिया, पत्नी कयो कि काले भाई साहब रे सामी घणी मोटी बातां करी, अब बामण रा बेटा ने कई जिमाओ? बोले, नरसी जी कयो, घर में कई है? बोले, घर में तो कीं कोनी। बोले, कीं तो वेला। बोले, हाँ, हाँ, आटो है। हैं? तो किणसूं बणे? बोले, घी सूं बणे। नरसी जी कयो, पाणी घोल बणा दे। बोले, पाणी को हीरो बणे? थोड़ो घी लाओ तो बामण रा बेटा ने जिमा दूं हीरो बणा ने। नरसी जी के ठीक है, ला पात्र ला। एक कटोरी ली नरसी जी और गांव रे मायने निकलिया। एक महाजन री दुकान ही, वो जुई दुकान खोली, नरसी जी पहुंच गया। नरसी जी जान कयो कि सा, म्हारे पिताजी रो श्राद्ध है, आप कृपा कर दो, थोड़ो घी घाल दो, म्हारे हीरो बणावणो है। वे महाजन कयो, नरसी जी क्यों नहीं घालतो, मैं जरूर घाल देतो, पर दुकान खोली हूँ तो बोणी कोनी हुई। और सुबह सुबह उधारी दे दी तो पूरा दिन उधारी में ही जावेला। कि आप कुछ भी दे दो चाहे, पछे घी ले जाओ, मैं आपने ना नहीं देऊं। नरसी जी कयो, म्हारे कने तो कीं नहीं। बोले, कुछ तो वेला। नरसी जी कयो, म्हारे कने तो राम जी रो नाम है। वो महाजन कयो, एक काम करो, म्हारी दुकान पे बैठ चार कीर्तन ही कर दो, पछे घी ले जाओ। ठीक है। नरसी जी कयो, घणो ही कर देवां। नरसी जी बैठे, नरसी जी ने कोई एक दो कीर्तन रो केवता नी तो लगातार गावता ही रहता, चुप नहीं होता। हमें नरसी जी अठे कीर्तन गावणो चालू करियो और अठीने महाराज प्रातः काल बढ़ती गई और गांव वाला सब इकट्ठा हुया और सब लोग नरसी जी री हवेली री ओर बढ़ण लाग गया। सब लोग छोटा छोटा टाबर ने लेन गया और जो जो टाबर चाल नी पाता बाने खोळा में लेन गया, बोले एक पूड़ी तो ओ ही जीमी। एड़ा हाँ। पूरा गांव वाला नरसी जी री हवेली में जाता गया। हवेली बढ़े है महाराज, ज्यूं ज्यूं हवेली में जावे त्यूं त्यूं हवेली बढ़े। नरसी जी री पत्नी आन खड़ी हुई तो गांव रो टोळो रो टोळो देखियो कि हेंग लोग ए कीकर आया और आन पंगत लगा ली। बोले, लाओ, लाओ, भोजन लाओ, लाओ, भोजन लाओ। नरसी जी री पत्नी कयो, मने तो एक बामण रो केन गया, पूरा गांव ने न्यूतन कदे आ गया। हमें आने कई जिमाऊं। सब जणा के भोजन लाओ, भूखा मरां, भोजन लाओ, कीं तो लाओ, भूखा मरां। नरसी जी री पत्नी तो मायने कूटो देन बैठ गई। बोले, कुण जान कई जवाब दे। हमें गांव वाला पत्तल उठाई, अरे नरसी, तने श्राप देवांला, पिताजी रो श्राद्ध तू जिमायो नहीं, म्हाने बामणां ने भूखा मार दिया, यूं कर दियो, यूं कर दियो। गांव वाला खूब बोलिया। हमें महाराज जाणे कोई पत्तल उठान फाड़ण लागे और उठण लाग्या। इतनी देर में ठाकुर जी ने चिंता हुई। भगवान ने ठा पड़ गयो कि नरसी जी तो हमें उठे नहीं है तो भजन ही करेला, और आ भी जावेला तो कई करेला, आण कने कीं कोनी। ठाकुर जी रुक्मणी जी ने बुलाया, रुक्मणी, रुक्मणी। बोले, हाँ। बोले, कितनी राणियां हो म्हारे? रुक्मणी जी के बापजी 16,108। क्यों, भळे ब्याव करण को मन है कई? बोले, नहीं, नहीं, ये तो घणी हो, पर एक काम करो, सब राणियां एक एक आदमी रे रसोई तैयार करो, एक एक जणा री रसोई तैयार करो सब। रुक्मणी जी कयो, बापजी, इतनी रसोई रो करो कई?